हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशी आहात तुम्ही सगळी? होप तुम्ही सगळी बरी असतील. वेलकम करतो तुमच्या सगळ्यांक माझ्या चॅनलाचेर जेचें नाव आसा गोवन क्रिएशन 2.0. सो ॲक्च्युली आयज आसा ट्यूजडे आनी आयजूच हांव हो व्हिडिओ रिकॉर्ड करता. आनी काल आमी घरा येयली रातची. सो व्हिडिओ हळदीचे लग्नाचे सगळे व्हिडिओ केले हांवें रिकॉर्ड. सो तुमकां डायरेक्टली स्टार्ट केल्यार काय कन्फ्यूज जातलें न्हू, कित्याक हांवें इंट्रोडक्शन बी काय दिवंक नासलें हळदीचे बीन व्हिडिओ काडटा तेन्ना. कित्याक जाणां म्युजीक बी नासली न्हू, सो म्हजो वॉयस येनासलो आनी जितलें पॉसिबल जाल्यार शूट करपाक तेंच हांवें शूट केलां. सो करता तुमच्या वांगडा शेअर. आनी ही पळय ही मेहंदी म्हाजी, बरो कलर येयल्लो, बरे कोन आसले ते आनी रोखडोच बरो कलर येयल्लो. सांजची घातलेली आनी रातची मागीर धुली आनी न्हिदलें हांव अशें आहलें. आनी बायनूय घातल्या, बायची बरी दिसता, बायची दाखयता तुमकां. आनी आतां चला पळोवया हळदीचो व्हिडिओ कसो कितें जो जाता तो पळयता, नाजाल्यार पार्ट 1 पार्ट 2 असो शेअर करता. सो पळोवया चला. बायची मेहंदी ते बरो कलर येयलो. तेणें 5 मिनटांनीच धुली पूण कलर बरो येयलो. सो गायज आतां न्हू आमी करे हाडपाक वयता. मॉर्निंगचो रिच्युअल. सो करे डायरेक्ट घरा मेळना, शेजाऱ्यांगेर बी अशें दवरता. सो वाजप बी घेवन अशें शेजाऱ्यांगेर वयपाचें आसता. मागीर ती हळद कुमकुम करता आनी मागीर तेंचे जे दिवपाचें आसता पळय नाल्ल, तांदूळ, फाती, केळी सगळें दिता आनी आमी तें हाडपाक वयता. सो दाखयता तुमकां. माटवाच्या दारान पावल्या उपरांत अशी अगरबत्ती हळद कुमकुम लावन भितून काडपाचें आसता. कितें कितें हो रे बाबा. इथून घाल लांबून घे. मोरजे न्हू लामंड्यो म्हणजे खाण्याचो दिवो जेका म्हणटा तो त्याच दिसा लायता हळदीच्या पयलीं. अशी 5 जाणां कपलाक लायता आनी मागीर तो उबारता. वयताय गो लांग दो 5 जाणां हातलान आनी एकटे जाय मुगो जाली मगे. आणि असलाच जाया पण हेंच्यानी सांगा काय अगो तिथे तरी हल्ला होता सगळ्या बाबी आणि आम्ही विचार बाबी लीना काय विचार मी काय म्हणलं आवाज येना बॅकग्राउंडान खूप आवाज येता. सो हांवें काय व्हिडिओ असो काडून ब्लॉगिंग असं काय काडना, पूण सगळें तुमकां जें आसा पळय जें हळद आमच्या वाटेन कशें करता म्हणजे म्हाज्या मम्मील्या वाटेन ती दाखयता तुमकां. आनी म्हाज्या घोवाल्या वाटेन न्हू मातशी हळद दुसरे भशेन करता. सो कोणाचें लगीन आसतलें तेन्ना दाखयता. म्हाजे देराचें न्हू म्हणजे आमची नेबर आसा पळय कजन देर तेचें आसतलें, पूण मे बी नॅक्स्ट इयर आसतलें. सो तुमच्या वांगडा नॅक्स्ट इयर शेअर करता तें लगीन. केशवाय नमः माधवाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय देवा कडल्यान पिजार जावपाक स्टार्ट कर. डायरेक्ट कोल्लाय पाणून जाय
जाग्यार करा गो किती रोकडे पहिल्या गेला काना तुझ्या मिटा तुझे ताट हा हे साईड सोबत हे कर ताट अरे तानू घालचो पाहिले शे नाही एकट्यानं पुरे आता माहेरची आ माने बघे करून फोन हडीक बसलो करो तो स्वस्ति दे ब्रह्मा ज्योतिबा विद्या हरि सुभा जैसे जासे व्यसे स्वस्ति सर्वदा स्वाहा सदा सती जय व स्वस्ति कुर्वन्तु दे सदा लक्ष्मी अरुन्धति जय व गुप्तां स्वस्ति दे सदा स्वस्ति दे काना दिलाय गो काना औषध दोन्ही हाती होतं हां दोन हां दोन एवढा तो ना जाईल ॲडजस्ट करून दो ताटा नाचा आणतो देवाय ते नमः रक्षा इग्र स्वरूपाय सर्वभ्रातय जय शिला देवदत्त इग्र भागाय ते नमः वास्तु मूर्ते नमस्ते सो मुजया वेद प्रभु वशीत पाहि मां देव सर्वारिष्टं विनाशयो तिंगे तरी रामेश्वर नु त्याच्या नारळाच्या अर्धी पे करून पाणी घाल यजमानस्य कुलदेवता रामेश्वर प्रमुख पंचायत देवता मोहन मायदम नारकेल महाफलम समर्पयामि दुसऱ्या गाव यह ग्रामस्थित ग्रामदेवता सत्पुरुष प्रमुख पंचायत देवता भिनुमोहन मायदम नारकेल महाफलम समर्पयामि तुझ्या मामा गेलो देव खयचो पत्न्याः पितृदेवता खेतोबा प्रमुख पंचायत देवता भिनुमोहन मायदम नारिकेल महाफलां समर्पयामि हे घाल बलभीम हनुमान देवता भिनुमोहन महा इदं नारिकेल महाफलं समर्पयामि देवता भिनुमोहन महा इदं नारिकेल महाफलं समर्पयामि आता सगळे विड्यांचेर घाल स्मर्यमाण देवता भिनुमोहन महा द्वितीयादि नवग्रह देवता भिनुमोहन महा एतत् भोगी फलताम्बूलं समर्पयामि नमो ब्रह्मणदेवाय गो ब्राह्मणहिताय जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः आसत्य लोका दापाता लोका लोक पर्वताते ब्राह्मणादेवासेभ्यो नित्यं नमो ब्राह्मणादेवासेभ्यो नित्यं नमो नमः अनेन इष्टकुलग्रामदेवता भोगी फलो नारिकेल फलप्रदानेन पुत्रस्य दैव पैत्र ऋण पाकर्ण हेतुर्भूत धर्म प्रजोत्पादन सिद्धि द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम विवाह संस्कार आख्यम कर्म हातीर पाणी घे पडीन करिष्ये आणि 5 वेळा पाणी सोड सदंगत्वेनो निर्वेदा सिद्ध्यर्थम महागणपती पूजनं तैल हरिद्रादिशास्त्री महालक्ष्मी पूजनं मूर्तवेदिका स्थापनं मंडलदेवता स्थापनं पूजनमान् वस्त्रयज्ञोपवितान्ते आचमनीय स्मर्यामि महागणपतये नमो नमः विलेपनार्थे स्तोत्रपठं गन्धर्व महागणपतये नमो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि कुंकुल महागणपतये नमो नमः विद्ये नमो नमः सिद्ध्ये नमो नमः अर्जितामं सकलं सौभाग्यद्रव्ये समर्पयामि महागणपतये महागणपतये नमो नमः सर्वालङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि महागणपतये नमो नमः पूजार्थे पुष्पं समर्पयामि उमापुत्राय नमः बिल्वपत्रं पुष्पाय नमः नानाविधपुष्पाणि च समर्पयामि महागणपतये नमो नमः समर्पयामि मध्ये भागं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोत्वर्तधार विद्योजने विद्युदग्रे सदैव च त्वमेव सर्वज्योतिषि आदित्यं प्रतिवीयतां मङ्गलं भगवान् विष्णुं मङ्गलं गणध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष त्रैलोक्यम् द्रव्याणि सम्प्रोक्ष्य आत्मा प्रोक्षयेत पड़ी
पाया पडतो. नमस्ते मेथिके देवी शुभशाखी समूहवे नो मंगलमेथिकाय नमो नमः. हे 3 पौडी घाल. ध्यायामि आवाहयामि आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. मुहूर्तमेधिकाय नमो नमः. 5 पळी पाणी घालतो. मुहूर्तमेधिकाय नमो नमः. पादिहोपाद्यं समर्पयामि. मुहूर्तमेधिकाय नमो नमः. ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नौमोतिकं करतले वेणुकरे कङ्गणं सर्वाङ्गी हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः. होतो ना अशी होती गोष्ट मामध्ये गोपालचूडामणिः मांगलिकस्नानं समर्पयामि. मांगलिक स्नानं समर्पयामि. परत 2 फोडी उदक घाला. मांगलिक स्नानानंतरेन लगीन जाल्ले 4 दादले रेडी दवरा. पप्पाक फोन कर गो. नुकताच गेला गो तो. मंगलम भगवान. ना झाले नु डॅडी धरून पाच झाले झाले. पुढे घेऊन आता लाइटर होतो तो हे बघ कॉस काय ते लाइटर ब्लू कलर ग्रीन कलर आते हे पे पेडोम नाही ना हे कारण नाही. अशी सगळी पुढे पाया झालं. गंगे जय यमुने जय गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं मले आचर संभूतं घनसारं मनोहरं हृदि आनन्दं दिव्यं चन्द्रं रसिदाभ्यं पङ्गुर्वे मध्यन्मासे वन्दाय गुरुवे दुर्गायोगनाः अश्वत्थदम्बरपश्चाच्युतं नमोपद्मः पंचमङ्गाय वरुणाय नमो नमः. वरुणाय नमो नमः. या कल्पगंधला वरुणाय नमो नमः. राजनदीपं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. नीराजनदीपं समर्पयामि. वरुणाय नमो वरुणाय नमो नमः. एका हातला बरोबर कलशाचे मुखे विष्णू कंठे रुद्रस्माही हामुले तत्र वर्ण कलशंधार पाणी चलाय आशी चक्रार में ते प्रार्थना आता तुम चलाय पुण्याहं दीर्घमायुञ्चलिपदां शिवं नो भवस्नभीष्णं तव सुप्रसादात् शिवं समर्पयामि. नन्दिन्यादि मण्डपदेवताभ्यो नमो नमः. हरिद्रालेपनं समर्पयामि. देवाकडे कुळाची व्यवस्था करून दो ना. पाणी घाल रांगोळी कर्पूर
कपूराधिक्य दीपं समर्पयामि यमनाम रमेश्वर पाणी अनेन नंदिन्यादि मंडपदेवता प्रियन्ताम् यान्तु देवगणा सर्वे पूजामादपादिवादयिष्टकाम प्रसिद्धरथं गणागणायजो आवाहितो महागणपतिं वरुणं च उद्वा नवऱ्याक गामेलो तुला का यो हो ते वोदत यांचं काय ड्रेस फोटो काढ फोटो काढता पळत नाही हाचा कोणाक पळता ते का पळय फोटो करा नववारी हा ते किती थांबला हा 5 जण हो वरती ते किती काय वाली 5 जण ना भाभी को तू लाईली हां जेनी लाईली गो पहिली 5 जण कमीत कमी 5 जण 5 जण असं तिला आहे तू लाई कोण किती तू हो सो हांगासरनी घरची भयणां बीन कोण आसा पळय तेंच्यांनी शेस्त रावपाक जाय म्हणून अशें आसलें. सो सगळीं जाणां वन बाय वन वचोन तेंचे अशें कॉयन घेवन अशें ओवाळणी कशी करतालीं हळदी कुमकुम करून. हळदी कुमकुम न्हू फकत जो कुमकुम आसा पळय तो लावन तांदूळ लावन पयसो घेवन शेस्त लायतालीं. नोडीत नव्हते
पाठ उकल पाठ येतो ना ही नाही चालत ह्या करतो मी आम्ही अगे पाठ दोर ठेवते बारीक करते म्हणून मग मी जाई गो फाल्या बारीक दळून जाईल उडदाची पिठी दारू कोण कोई तो मार एकट्यान घातलेलं ना त्यांच्या भितर फुलाक लागन फुलाक हे घालूक हे दोळा हे पीठ काढा आणि हे करा मागीर कितें शास्त्र करा चला ते इल्ले काढून घेऊन मागीर घाला ते 5 धान्य सूर्यासारखे गे पीठ काढिले सूर्यासारखे गे पीठ काढिले चंद्रासारखी गे भाकर भाजले चंद्रासारखे गेले गेले आणि सगळ्या लोकांना वाटली गे झाले चल त्याने लायलं गे चला घाले सो गाईज जस्ट एडिट करलो पयलो फूल व्हिडिओ घालीत न्हू हळदीचो आनी एक फोनाचेर म्हाज्या काकाच्या फोन म्हाजो फोन बंद पडलो सो काकाच्या फोनार थोडे हांवें क्लिप्स काडलेले सो ते बीन ना म्हाजे कडेन ते बीन सगळे धरून ऑलमोस्ट 1 hour कसो व्हिडिओ जाता सो हो व्हिडिओ हांगाच एंड करता ओके व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक शेअर सबस्क्राईब करा आणि फाल्यांचो कंटिन्युएशन ऑफ द व्हिडिओ हल्दी बीन अप्लाय केल्ली आमचो कसलो थीम आसलो कलर कसलो आसलो तो बी तुमकां फाल्यांच्या व्हिडिओन पळोवपाक गावतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक शेअर सबस्क्राईब करा थँक्यू फॉर वॉचिंग बाय